भाई बहिन, लड़कन, सब कोई के राम राम, नमस्ते, सलाम। आज हम फिर से हाजिर बाटी हस्ती मस्ती समाचार लेके। आज है जून के 23 तारीख 2021। समाचार पढ़े से पहिले हम मांगिला सब कोई के, जेकर घरे कोई के मृत्यु भइल है, उ सबके हम मांगिला शोक सहानुभूति प्रकट करें। ई मृत्यु एगो महान दुख हैगा, और जेकर भाई बहिन, माई बाप, लड़का जेकर गुजरल होई, ओके हम बोली भगवान से प्रार्थना कर कि भगवान तू लोग के शक्ति देवे ई महान दुख सहे के खातिर। ई बहुत गंभीर बात है, ई एगो बहुत महान दुख है। जे कोई अस्पताल में होई, ओसे हम बोलीला कि भगवान से प्रार्थना कर कि तू लोग के हल्दी से अच्छा कर देवे, तू लोग दवाई पियल करो, हल्दी से घरे आ जा और आपन काम काज में फिनो लग जा। जे कोई घरे बीमार लाचार पड़ल है, भगवान से प्रार्थना कर कि भगवान तू लोग के देही में के पीड़ा कमती करे। जब शरीर में पीड़ा रही त कुछ अच्छा ना लगी, त भगवान से प्रार्थना करो और दवा खाओ, तब तनी पीड़ा कमती होवे, जोने जिंदगी भी अच्छा लगे। जेकर घरे नौता है, बियाह शादी भइल, फरियारी, मूड़न, छठी, उ सबके बहुत से बहुत बधाई देला। ई कोरोना है, कोरोना के रिहल्स के मुताबिक नौता कर लेवो। जई जने के नौता में इजाजत है, ओतना जने से नौता कर लेवो। जब कोरोना दोन हो जाई, तब बड़का बड़का नौता फिनो करियो। बाकी अब्बे ई कोरोना के कारण कमती मनई में आपन नौता कर लेवो। त अब हम बढ़ब समाचार के तरफ। कलहिया आखिरी खबर रहा कि वाल्टर बाउटर्स, जोन पुराना देश के president DC Bouterse के पोता हैगा, ओके सबहन पाई से ओकर मौत होई गे है। त अब सिपाही के खबर से अब्बे बोले सिपाही कि जना है कि उ बेचारा आपन खुदकुशी करिस है। तब अब्बे खोजबीन जारी है, अब्बे पता ना है कैसे, कौन चीज, काहे खातिर। अब जैसे खबर मिले है, तब एक लाई एक कैती से घुसल और एकवा कैती से निकरल। बाकी अब पता ना है कि कौन चीज, कौन कारण उ लोंदा ई कदम उठाइस है। अब आज देखो ओकर बाप जोन है डिनो बाउटर्स, उ मार्च महीना 2015 में उ 16 बरिस के जेहल पाई बा न्यूयॉर्क में। त उ बाप न्यूयॉर्क में बंद है जेहल में। अब ई लोंदा ई कदम उठाइस है, पता ना है कि अपने से करिस कि कोई दागिस है। बाकी अब ओकर जब अंतिम संस्कार होई त ओकर बाप ना रही ओकर संगे। आज के जमाना में देखो ना, अब ई कोरोना जब शुरू भल त एको प्लेन ना उड़त हा, त उ समय पे कई जने के लड़कन, माई बाप हॉलैंड में गुजरे या सुरीनाम में गुजरे, त उधर से मनई ना आई पावत हा, इधर से मनई ना जाई पावत हा, त सब कोई तरफ तरफ रहि गे। आज देख एहू बेचारा के मौत होई गे, अब ओकर बाप ना आई पाई। अब देखो सिपाही कब खोजबीन करके दोन होवे और कब ओकर लइके देवे है, त कब ओकर अंत्येष्टि संस्कार होवे। अब और आगे में खबर हैगा कि जोन ई सुरीनाम में vaccinatie होवे है, त अब पता लगल हैगा, इधर उधर बातचीत मिले है सुने के कि और जने जोन कागज हैगा, जोन bewijs है कि तोके स्पोइती मिलल है, त और जने उ bewijs खरीदे है। त अब पता ना है कि के उ bewijs बेचे है, के उ कागज बेचे है, कौन कारण उ कागज बेचे है। अब देखो ना, अब जब कोई के ओके स्पोइती ना मिलल, बकि ओकर लगे कागज है। और जब बिहान के जब उ बीमार पड़ल, त यही मनई बोली ना कि देख, स्पोइती पाए रहा, बकि तब्बो ओके मार दिस है कोरोना। त यही से अब जौन मनई कागज बेचत होई ना, उ सबके चाही जाने के कि उ सब गलत काम करे है, ई अच्छा काम ना है। अब जे स्पोइती लेवे हैगा, ओके जब कागज है तो उ बोल सके कि देख, हम स्पोइती ले ली है, बकि जौन कोई अब कागज बेचे है, उ बहुत गलत काम है। अगर जे ई चीज सच होई, त सिपाही के चाही खोजबीन करके और उ सब मनई के सजा देवे के। अब तू लोगन कौन चीज से अब करे, कौन चीज से बेइसह बाटे? त अब फिनो ई वैक्सीनासी के बारे में अब और जने खुद हमसे बोलिस और मनई बोले, जाए से पहले हम मोई से खा लेला और दुई गो पैरासिटामोल पी के जाइला हम, तब हम जाइला स्पोइती लेवे। तो औरो दतरा और सोस्तर ए साइड बोले है, बोले देखो ना, बोले कि जब तू लोग आगे से पैरासिटामोल पी के जाइए, तो होई सके जौन दवाई देही में कमात, अब ओइसे ना कमाई। ना बोलिस कि ऐसने हई। और दतरा सोस्तर बोले, बोले जब स्पोइती ले लिए और जब तब बुखार लगी, तब तू लोग के चाहिगा उ चीज, तब चाही पैरासिटामोल पिए, बकि आगे से पैरासिटामोल ना पी के जाइए, बेतरे ना पी के जाइए, जब लौट के आइए तब पिए, जब बुखार लगी तब। त अब फिर खबर मिलल हैगा कि ई फर्नांडस आपन ब्रेड और बोरू के दाम फिनो चढ़ाई दी बा आज से। अब देखो ना, अब जब देख त हर 2 हफ्ता पे त फर्नांडस के मिले है एगो लेस कि जहाँ पर उ दाम चढ़ावे है। त अब दाम उथल करे है और अब न कुर्स तकिए त अब दाला के कुर्स धल्ले 19 और 21 के बीचे में रहे हैगा। त अब फर्नांडस के कौन जरूरी है ई दाम उठावे के? अब जब फर्नांडस दाम उठाई त जनता के और दुख होई, जनता के और पीना होई। त काहे खातिर फर्नांडस आपन दाम उठावल करे हैगा? त अब एगो बुरी खबर फिनो हैगा कि हजारीबाग में एगो घर उजड़ गे बा और ओमन माई बेटुआ रहत हा। त जैसे सिपाही के खबर मिलल है, त अब बेटउआ देखिस कि कुकुरवा में अब आगी लगल हैगा। त अब घर एकदम जर के पलाता होई गे, उ घर में चिराग ना रहा और उ घर भी फरसेकर ना रहा। त ई महंगा के जमाना में बेचारन कैसे आपन घर अब बनाई, कैसे ईटा कीनी? सब चीज के दाम इतना ऊंचा है, सब चीज इतना महंगा है, कैसे उ सब बेचारन अब फिनो आपन घर बनाई? त अब एगो और खबर मिलल हैगा, ई बा एगो आर्मूटहल्परेगेलिंग। आर्मूटहल्परेगेलिंग बा कि जौन मनई लोग बीमार है, जेके जेके ज्यादा तौर से कंकर है और उ सब सुरीनाम में ना अच्छा होई सके, त ओके सबहन कोलंबिया पठावे हैगा। त अब SZF zone है, तोन और पैसा भरे हैगा। त ई सब मनई लोग, ई सब मरीज लोग जाहे कोलंबिया अच्छा होवे खातिर। त अब खबर मिलल है कि एगो DNA-lid, अब एकवा regering के, एकवा सरकार के एगो DNA-lid, उ आपन परिवार के कई दाई लेके गइल है कोलंबिया अच्छा करवावे के, और 86.000 अमेरिकन डॉलर के उ लेके आपन परिवार के अच्छा करवावे खातिर। त ऐसे बात बा कि जब कोई बीमार है त एगो commissie है, geneeskundige commissie, त उ अब ताकि विचार करी, त जब उ सब देखी कि हाँ, ई मनई के चाही जाए के, जरूरी है कोलंबिया जाए के, तब उ सबन इजाजत देवे तब पैसा मिले है। बाकी अब पता लगे कि ई DNA ले जब गइल है कोलंबिया, त geneeskundige commissie ओके इजाजत ना दे रहा। त उ समय पे SZF के डायरेक्टर जोन रहा, उ कागज teken कर दे रहा। त एमन जब अब ई सब बात सुना है, त सिपाही के चाही एहू में खोजबीन करे के कि कौन चीज सच है, कौन चीज झूठ है। अब तो ई सब चीज लिखाई गए बा, अब पता ना है कि सच है कि झूठ है। अब वही सिपाही जब खोजबीन कर ली, तब उ बताई पाई कि सच्चे कि झूठ है। ए साइड सिपाही के एतना काम है, एतना काम है, हियाँ खोजबीन करो, हुआँ खोजबीन करो, ई चोरी, उ चोरी, हम बताइला एतना चोरी भइल है इक्वाडोर सरकार के दाई में कि अब्बे पता ना है कि कहाँ पैसा गइल, कहाँ ना गइल है। अब सब कोई बोले कि ई चोरी भइल, उ चोरी भइल। अब जब लेक सिपाही ना दे आपन antwoord, तब लेक तो ना पता लगी कि सच में चोरी भइल कि झूठे में चोरी भइल है। त अब फिर खबर है कि 30 तारीख जून के जोन mulo school है और middelbare school हैगा, technische school, LBO school, ई सब जोन examen लड़कन बनाई, उ लड़कन के खातिर अब स्कूल शुरू होई 30 तारीख जून के। त माई बाप लड़कन तू लोग सुनो कि जोन जोन लड़कन mulo, LBO और technische school और middelbare school, zone zone लड़कन के examen चाही बनावे के, त उ सब के स्कूल अब शुरू होइगा 30 तारीख जून के। त अब तू लोगन अपने पइये सनेसा, तू लोग के juffrouw meester अपने तू लोग के सनेसा दे कि तू लोग के कब कब स्कूल पे चाही आवे के। त अब douane के बारे में भी लिखल है कि फरवरी 2018 में और जने गए रहा douane खातिन काम खोजे, त उ सब आपन brief रीफ लिख के हुआँ धरिस आपन। तब अब अप्रैल में 16 तारीख से 20 तारीख अप्रैल 2019 में त उ सब गइल है tentamen बनाइस। त अब 2 बरिस बाद तब कहूँ उ सबके note मिलल है कि के दोरो जाई सके और के दोरो ना जाई सके। त अब देखो कि कैसे ई सब अब दोरो जाई और कैसे दोरो ना जाई। अब्बे कई गो test बनावे के और कई गो test ना बनावे के हैगा। अब कोरोना के बातचीत हैगा, त कल्हिया फिनो से 10 जने के मौत होइगे कोरोना से। अब जून के 23 रोज में ना, जून के 22 रोज में 175 जने के मौत भइल है कोरोना के कारण। देखो ना भैया बहिनी लोगन, तू लोग से बोले रही हल्दी से एगो कोरोनी खोज देई कोरोना के, जबले कोरोनी ना मिली कोरोना के, तबले के यही आफत रही। रोज मनई जैसे रासफौरू फटाफट मरल करीगा, त ओही से ई कोरोना के चाही हल्दी से कोरोनी खोज देवे के। और कोरोना से जोन मनई लोग के मौत भइल है और उ सब दाह संस्कार के पैसा ना भर पावे, त उ सब sociale zaken में जाए के steun खोज सके है। त sociale zaken 10,000 तलक मदद करी ई कोरोना से जोन मनई के मौत भइल है। त सुने रहियो, जब तोर परिवार में कोई के कोरोना से मौत भइल है और ओके ओतना पैसा ना हैगा अंतिम संस्कार करे खातिन, ओकर मट्टी देवे खातिन, दाह संस्कार करे खातिन, त तू लोग जाई के sociale zaken में मदद खोज सके, त 10,000 तलक मदद पाई पइयो। अब ऐसा जोन और मनई लोगन अस्पताल में है कोरोना से, त जब ओकर परिवार ओके जाई अस्पताल में देखे, त एगो प्लास्टिक के पाकी चाही पहिन के जाई के। उ प्लास्टिक के पाकी चाही पहिन के जाई के, त कहूँ उ प्लास्टिक के पाकी बिका है 180 रुपया, कहूँ 300 रुपया, कहूँ 200 रुपया, जई दुकान में जा तई गो दाम रहे हैगा। और उ पाकी चाही पहिन के जाई के, जब देख ले ले जोन कपड़ा कपड़ा लत्ता मोर सु ले लेले, त आइए त उ पाकी चाही निकार के डायरेक्ट जराई देवे कि तो fällningsstan में बिक देवे के। त अमेरिकांसा अम्बासाद 15,000 अमेरिकन डॉलर के ओतना värde के उ पकियन देई बा Ministerie van Volksgezondheid के। अब देखो ना, अब syster और दतरा अपन जान पे खेल के और उ सब ई patienten के जाहे देखे भाले, दवाई देवे, सब चीज करे। अब syster, दतरा, broder, ई सब के भी औरत, आदमी, लड़कन घरे है, बाकी तब्बो ई सब अपन जान पे खेल के और जाहे उ सब patienten के मदद करे हैगा। त अमेरिकांसा अम्बासाद जोन ई मदद देई बा, त ई बहुत अच्छा हैगा। ई syster दतरा लोग के बहुत से बहुत कामे आई सके। त अब जोन सब दुकान में verschillende prijs रहे हैगा, त वही Ministerie van Volksgezondheid ई जोन पाकी है प्लास्टिक के, ई मंगाई के और सब अस्पताल लगे तनी सस्ता में बेच देवे, जोने मनई लोग जोन के पलवार अस्पताल में है, उ सब किन के और जाई के आपन पलवार के देख सके हैगा। त अब देखो ना, अब 2 हफ्ता बाद अब börs के दाम फिनो चहरी। ए साइड börs के दाम 5 रुपया से रहे, 6 रुपया, 8 रुपया। त अब 2 हफ्ता बाद börs के दाम फिनो ज चहरीगा, त भला लड़कन कैसे स्कूल जाई? जब एक घर के तीन लड़कन börs पे जात होई स्कूल, त धल्ले रोज एक लड़का के धल्ले 20-25 रुपया खाली börs के लगे है। त तीन लड़कन के 75 रुपया ज तू एक रोज börs के भरिए और 5 रोज के होई 375 रुपया, त महीना भर के 1500 रुपया तो खाली बसवे के होई गए तीन लड़कन के। त अब्बे खाना पीना छोड़, अब्बे एक बोतल pindakaas बिका है 50 रुपया, 60 रुपया, एगो बोतरो बिका है 20 रुपया, 30 रुपया। अब Fernandes bröd के दाम भी चहराई दिस। त भला ई बेचारन कैसे आपन लड़कन के स्कूल पठाई, कैसे जीवन चली? ए सरकार, तनी कुछ ताक, तनी कुछ मदद कर हम लोग के। इतना दुख, इतना पीना तो मनई लोग भी ना सही पावे हैगा। त अब Apotekscentra zone hafen में हैगा, अब उ बेचारन गल काम पे, अब उ सब सोचे अच्छा काम पे जाए। अब जब गल क्रान खोले हाथ धोवे के, त देखे पनिये ना गिरे। त ई सब सोचे होत दे हम लोग zeker waterleiding के पैसा ना भरली, त waterleiding पानी काट दिस। त जब गल ताके त देखे कोनो hydrofoor आई के लेनी कर लीस है। अब लेनी करके ले गया, अब उ कथोरो मिली। अब ऐसा है लेनी करके ले जाहे मनई लोग चीज, त उ लौट के फिनो ना मिले। त ई बेचारन पता ना है कब के आई के और पानी के मशीन हुआँ चोरी कर लीस है apotek के। अब देखो ना, अब apotek में पानी ना है, अब उ सब के परी दूसर hydrofoor कीन के तब लगावे के, तब कहूँ पानी होई। अब apotekवा ई सब ना छोड़े है, त का बताई, घर घर में चोरी, apotek में चोरी, दुकान में चोरी, जहाँ देख हुएँ पर ई सब जाई जाई के चोरी करे है। त यहाँ तक रहा आज के हस्ती मस्ती समाचार। हस्ती मस्ती समाचार एकर खतिन हम लोग पढ़िला कि ई सरनामी जोन हम लोग के रहे, ई सरनामी हम लोग के जिंदा रहे, ओकर खातिर हम लोग पढ़िला हस्ती मस्ती समाचार। जोन भूल चूक होई क्षमा कर दियो। सब कोई के राम राम, नमस्ते, सलाम। जिंदगी बाकी रही त कल यही मोड़ पे फिनो मुलाकात होगा।